हैदराबाद जे इलाइक़े हटड़ी थाणे जी हद ॻोठ शिरमम गोपांग जी रवासी औरतुनि ने ॿारनि मातम करे कसीदा पढ़ी घर रहण ख़िलाफ़ प्रेस क्लब साम्हूं अनोखो एहतजाज कयो। इन मौक़े ते दानिश गोपांग, मुजाहिद गोपांग, मोहम्मद वतल गोपांग, बशीर अहमद गोपांग के बेन इल्ज़ाम हो त इलाइक़े जा बासर इम्तियाज़ गोपांग बिल्डर माफिया सां मिली सदन 40 घर ड्राइपट करे छॾिया आहिनि, जॾहिं त हू बासर आहिनि समूरे ॻोठवासियुनि खे मुतमार धमकियूं ॾेई हिरासत करे रहिया आहिनि। जंहिं ते हटड़ी पुलिस बि संदन साथारी बणियल आहे। हुननि चयो त जवाबदार घर ड्राहे घरनि में पयल समूरो सामान पाण सां गॾु खणी विया आहिनि, जेको ॾियण लाइ तयारु न आहिनि। 40 खानदान ॿाहिर आहिनि, असांजा ॻोठ ठाहे पट करे छॾिया आहिनि। ऑफिसरनि खे अंदरि नथा अचनि ॾियनि। हटड़ी पुलिस जेका आहे उहा दूर ताईं बीठी आहे। आए ॾींहुं रोज़ानी हिकिड़ो नओं ड्रामो था कनि। हुन चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट DIG हैदराबाद समेत बसवारनि खे अपील कई त उन्हनि जे थियल नुक़सान जो अज़ालो करे ड्राथल घरनि जो मुआवज़ो ॾियारे लुटियल सामान वापसि कराए इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फराहम कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk